भाई मेरे सारे भाण भाइयां ने राम राम अर मेरी बहू बेटी को ढेर सारा आशीर्वाद। बच्चों, बहुत बहुत प्यार। आयुष्मान भाई, आज एक ऐसी हकीकत बताऊंगी, ये कहाणी बणती है भाई, और क्या फिर, पर सच है। अर ये सब नै पता होगा कि भाई सब एक सा कोई नहीं होता। ये आज दो बहुओं पर है, यथार्थ सत्य दो बहुओं पर। अर ये ऊँ भी बेरा है ऊँ तो हमनै, अर तमनै भी बेरा है, सब कोई एक सा नहीं होता। ये सिर्फ दो बहुओं की है बेटियो, कोई बुरा मत मानियो। ये संसार है यो, इसमें सब तरह के आदमी हैं, पर बताणी पड़ै सच्चाई। अक भाई कोई एक दो कै और पल्लै पड़ जा। इब माँ बाबुआं के दो बेटे हैं भाई, खूब मेहनत करके अपने पढ़ा लिखा दिए, पर नौकरी नहीं लाग ली। बाप करता है अपनी दुकान, बहुत बड़ी दुकान कर रहा है अपनी वो। उड़ै छोटा बेटा बैठे है, बड़े वाले का इंटरेस्ट नहीं है उसमें, दुकान वुकान में। वो अपनी जो पढ़ाई कर रहा है, उसी की तैयारी कर रहा है। वो दुकान पे नहीं बैठता, वो अपनी तैयारी करता है। तो अब घर में जब दो बहू आ जाए भाई, तै रोले होणे तय हैं। अर आजकल तो पूछो ही मत, ये आजकल के हैं, पाछले का रोले नहीं हुआ करते, डरे इतने करते, पीहर ताईं तो बात भी नहीं पहुंचा करती कदे। तो सुनो भाई, बड़े वाली बहू, राम राम बे, बड़े वाली बहू इतनी तेज भाई, ना तो वा घरक्यां नै मान री, ना वो छोटी दुराणी नै मान री। बड़े वाली की बात बता रही हूँ मैं। वा भाई तीसरे दिन अपना झोला ठावै अर अपने घरां पहुँच जा। छोटी बहू नै एक दिन अपनी सासू तै कह दिया, अक माँ, या दीदी बोल्या रोज झोला नै ठावै अर चल दे है। इब काम तो उसनै था ना बे, चार पांच बंदे, एक से दोनों बेटे, दोनों सासू ससुरे, वा खुद, सबका खाणा बणाणा है, काम भी करणा है, करण नै कर लें, पर ये एक फेर जिद हो जा इन्नै, हमारी लुगाइयां नै। वा बोली कि या तीसरे दिन झोला ठा के भाज जा, मैं नहीं बणाऊंगी किसे का खाणा खूणा, आज मैं भी या छोड़्या सब कुछ। वे बेचारी वा बोली, सच सच बेटी, जब वा यो रवैया कर रही है तो के तू भी न्यू करेगी? बेटे दे, म्हारे घर में किसे चीज की कमी नहीं, फिर भी तम न्यू, तू भी करेगी। बोल्या, क्यों? ना तो उसका आदमी कमाता, अर या तीसरे दिन झोला ठा के घरां पावै है, अर काम मैं करूँ सबका सारा। अर मेरा पति भी कमावै दुकान पे, तड़के तै ले सांझ ताईं रह, घर का खर्चा उससे कारण चल रहा। अक दोनों बाबू बेटा बैठे हुए उड़ै, अर तो मैं भी ये भी बर्दाश्त नहीं करूँगी। वा भी पड़ गई भाई, अपना आया वो सांझ नै वो बालक, वो छोरा आया, बाबू आया, रोटी ना बणा रखी, कुछ भी नहीं। सासू ससुरे भी बेचारे न्यूए बोल्या, माँ के बात सै या कित सै? भाई बेटा, रोला मत करिए भाई, न्यू न्यू जिद पकड़ ली इन्नै। सांझ नै अगले दिन वा बड्डी आ जा है। आए पाछै वा बोली, कही मैं जाऊँ, छोटी बोली। तो बड़े वाला बोल्या, कोई सी नहीं जाओगी, आड़ै रहोगी, इसी घर में रहोगी, और हम करेंगे, तुम अपना घर का संभालो। तो वा छोटे वाली बोली, अक आप तो जेठ जी बाहर रहते हो, अपनी तैयारी करो। छोटे वाला दुकान पर रह सारा दिन अपने बाप की साथ में, हमारा सुत कोनी बैठे न्यू काम इसनै, या तीसरे दिन अपने घरां भाज जा, इसको समझा दो। उसनै वो लग गया समझाण, वा बोली, अपना फैसला कर लो आज, अलग अलग हो जाओ। बड़े वाली बोली, मैं नहीं करूँगी किसे का काम। तो उसकी माँ नै बुलाया अपना बेटा, बेटा अलग हो जाओ, थारे घर बसे रहेंगे, कोई बात ना। बोला, ठीक सै माँ। वो बड़े वाला बेटा अपनी पत्नी नै बोल्या, ठीक सै, हो जाएंगे अलग अलग, मेरे माँ बाबू मेरे में रहेंगे, मैं अपने माँ बाप को मैं रखूँगा। बाई न्यू कहते की साथ वा बड्डी तै भड़क गई। न्यू बोली, तेरे माँ बाबुआं का बोझ मैं क्यों लूँ अपने सर पे? मैं ना लूँ कती, हम तो एकले आप, तू और मैं। उसकी बात के ऊपर बड़े वाला लड़का एकदम ऐसे फै गया, न्यू बोला, रहेंगे मेरे माँ बाबू, मेरे धोरे रहेंगे, रहेंगे मेरे धोरे, चाहे एक बार कह, चाहे दो बार कह। भाई वा न्यू बोली, इननै तो मैं ल्यूँ कोन्या, इनका धोरे मैं रहूँगा कोनी, इनका खर्चा मैं क्यों ओटूँ? उस छोरे ने उसके एक थप्पड़ मार दिया। हाँ, वा न्यू बोली ना, मन्ने के ओट रखे हैं तेरे माँ बाप? वो न्यू बोला, मन्ने ओट रखे हैं, मैं राखूंगा। बोला, रह तो मेरे धोरे गए ना, मैं नहीं राखूं। उस छोरे ने भाई उसका एक थप्पड़ मार दिया। अक मेरे माँ बापां ने मन्ने क्यूकर पढ़ा रहे हैं, ये मन्ने जाणे है ना। वा भाई उस टाइम ठा अपना झोला और अपने पीहर पहुंच गई। पहले उससे उस बड्डी की ये सुन लो। उड़ै पहुंच गई, उड़ै जाके उसने कही कि मेरा मारया। दोनों माँ अर बाबू एक सांस आई बात, म्हारी बेटी का मार दिया, म्हारी बेटी का मार दिया। और अपना वा कोई कसूर नहीं बता रही। बेटा उनका भी है ना, पता चला ना भी आगे। बोला, ठीक सै बेटी, यू घर तेरा है, कती मत जा, तू आड़े रह। सुनते जाइयो, जिसके माँ बाप बेटी ने ये कह दें अक यो घर तेरा है, तू आड़े ही रह, और मैं देखूंगा उन्हें, ईब केस करूंगा उनके ऊपर, आज तै केस करूँ हूँ दहेज का। जब उस बड्डी बहू ने एक तो बात कही है भाई, अक दहेज का पापा, दहेज का तो उनने कदे जिक्र नहीं करया, कदे कोई लड़ाई ही नहीं। बोला, बेटी, इसके बिना ना बात बने, यो तो झूठा केस दहेज का डालना पड़ेगा। तब समझ लो मेरी भाण और बेटी और बहू कैसे मारे हैं माणस ने झूठे केस कर कर के। कौन दहेज मांगे है? कोई बिरला होगा, मैं तो मानती नहीं। और कोई दहेज भी मांगे है। जब बालक अपने घर में ठीक है, किसा दहेज? और ना भी ठीक होगा, जब भी कौन सा दहेज, क्यों मांगे? कर लो भाई, अपना अलग खा लो, कमा लो। तो उसका सासू बोली अपने उस ते बेटे ते, बेटा रे मना ल्या अर लिया, कोई बात ना बेटे, घर उजड़ जाया करे न्यू। बोला, माँ, मैं तो जा नहीं, एक बात आज बस, फिर मत कहिए। वो तो कह के चला गया। फिर वो अपने आदमी ने कहे है, मतलब छोरे के बाबू ने कहे है, अक जा तू जा, और बेटे के नाम की गलती तू मान लिए, और समधी समधन तै हाथ जोड़ के कह दिए कि दे म्हारी बहू ने घर आने दो। गया भाई वो, उसकी ऐसी बेइज्जती करी उसके माँ बाप ने, अब पूछो मत। आ गया वो चुपचाप। फिर केस हो गया चालू। फिर पुलिस आ जाए एक दिन बारणे का आगे, भाई न्यू न्यू थारे ऊपर केस हो लिया, थारी दरखास्त दी गई है। छोटे छोरे ने थोड़ी सी हिम्मत दिखाई, माँ अर बाबू तो कति बेहोश हो गए। अक यो भी दिन देखना पड़ेगा इब, पुलिस आ रही म्हारे, अक हम दहेज मांगे हैं, म्हारी तो आज नाक कट गई पूरे गांव में। छोटा बेटा बोल्या, माँ बाबू तुम चिंता मत करो भाई। बड्डे भाई ने बोल्या, मेरा एक दोस्त है वकील, और वकील वो कर ले भाई, तन्ने मटना ही पड़ेगा। चलता रहा भाई वो, आखिर में ये जीत गए, ये बेटे वाले, और वो बेटी वाला हार गया। इस बेटे की नौकरी लगी सरकारी, क्योंकि ये बहुत ख्यास कर रहा अपनी, बहुत मेहनत कर रहा था। और माँ बाबू इब या तैयारी कर रहे, अक भाई उसका तो हो लिया ही भाई, तलाक के कागज जा रहे, सब कुछ है, ये बेटे का तो ब्याह करना ही पड़ेगा। और फिर नौकरी मिल गई उसको। तो जो छोटी बहू थी, वा, उसकी इतनी हिम्मत नहीं कि वा रूस का अपने घरां चली जा। वा रही उड़ै, पर उसने दो चार बार या खटपट करी, अक बड़ी काम क्यों नहीं करती, ये करी है उसने। तो इसके माँ बापां ने तो बड़े वाली क्या ने केस कर दिया, केस भुगत्या कितने दिन, पर जीत गए। और छोटे वाली चुप। जब ये वो हो लिया ना खत्म, छोटे वाली ये खुश हो रही, अब चलो इसकी नौकरी भी लग गई, हम केस भी जीत गए। इब वो हो रहे दुखी, बड़े वाली के माँ बाप, बोले, हाँ, उसकी तो सरकारी नौकरी भी लग गई अर म्हारा तो इब म्हारी बेटी ने क्यां ताईं ओटेंगे वै, तलाक हो लिया। तो मेरे भाणो, मेरी बहू बेटियो, होण नै किसी के साथ कुछ हो जाए, ये उल्टे लाग्या करें घरां में, बिना बात के उल्टे लगते हैं ये, सिर्फ जबान के कारण। उल्टा सीधा बोलण नै आजकल सब न्यू जाणै कि मैं हूँ जो कुछ सूं। बड़े छोटे की कोई कीमत नहीं समझते उस टाइम पर। ना जब सुसरे ने हाथ जोड़ लिए, आ जाए अपने घरां, एक थप्पड़ मारण में वा तो इतनी बेइज्जती मानगी, और उसके सामने उसके माँ बापां ने न्यू कही, यो बोझ मैं ना राखूं। यो नहीं उसके बाप ने समझी, अक तू भी, कल को तेरा बेटा ब्याहा जागा। फिर सुनो आगे, फिर उसके बेटे का ब्याह हो गया, बड़े वाली का भाई ब्याहा गया और भाभी आ गई। जब वो माँ बाप दोनों कहें बेटी ने बैठ के, बेटी, तेरा छोरा देखेंगे हम, और घर में कोनी राखी जा बेटी। बोला, हैं? हाँ। बोला, तू तो पापा न्यू कह था कि बेटी, यू तेरा घर है और अपना आड़ै रह तू। कह था ना? बोला, कहूँ था बे। फेर इब के बात हुई, मैं तो ब्याह ना कराऊँ। बोला, इब इस घर आली आगी बे। ज्यूकर तू थी ना उड़ै, अक मैं हूँ, इब इसी आड़ै आगी। बोल, इब के करेगी? या तो कोन्या रहण दे आड़ै, ब्याहणी तो पड़ेगी। जब हार के थोड़ी सी बात के ऊपर, कितना सच है ये, कितना बड़ा बमंडर बनाया है। जब अपने माँ बापां ने बोली, पापा और माँ, एक बार उड़ै चले जाओ मेरी ससुराल। वा भाभी बोली, तेरी किसी ससुराल इब? बोला, ना, एक बार जाओ मम्मी पापा। पापा धोरै के संस्कार नहीं। वा बेटी की बात मान के जब घरां बिठा ली, इब बेटी की बात मान के उनका आगै हाथ जोड़न जा हैं, अक म्हारी बेटी आड़ै ही रहगी। तो उनके घर जा है ना, उसका रड़ के वही बात, उसका छोरे के बाप का, अक मेरी कैसी बेइज्जती करी थी, हाथ पकड़ के तो घर तै काढ़्या था। जब भी वो न्यू कह के आ गया कि समधी चौधरी साहब समझ लियो, फिर भी समझ लियो। बोला, ना, हम नहीं समझा करते, थारा तो हम आण ना दे अपनी बेटी ने। जब वो गए ना, उसको वही बात याद आ गई। जाते हाथ पाँव जोड़ के बोल्या, जो गलती होगी ना, मेरी बेटी तै लाओ, म्हारे तै लाओ। बोला, तेरी बेटी तै गलती ना हो रही, गलती सारी थारे तै हो रही है। बेटी तो एक थप्पड़ में उड़ै चली गई, तो तन्नै कुछ तो सोच्या होता। तो ये तो हो गया इनका बड़ी का मामला। इब छोटी वाली की सुनो। उसी टाइम पे या भी गई है एक बार रूस कै, जब बड़ी जाती जब। जिस दिन या रूस कै गई ना, न्यू कह के मैं क्यों करूँ सबका काम, या मैं भी या चाली। छोटा अपनी दुकान पे और वा बिना बताए चली गई। जब उसका बाप सारी बात बूझ के, बता बे, अपना दुख बता तू, अक यो यो ये बात सै। बोला, तो उनका के कसूर है घर आल्यां का? या तो वा बड्डी जा रही है ना, या तो उसके माँ बाप के जो संस्कार हैं वा ले रही है, पर म्हारे संस्कार इसे नहीं है बेटी। अपनी बेटी ने एक गिलास पानी भी नहीं पीने दिया, लेकर उसके ससुराल आ गया। ले बेटी, मैं ना राखूँ, एक तू आ रही रूस कै, चल। उसी टाइम साथ ले आया उड़ै, ल्याकर ने बोला, चौधरी साहब, बालक सै, इस तै गलती होगी। और बड़ी का काम बड़ा है, और मेरी है या बेटी, मेरे धोरै इसे संस्कार नहीं कि मेरी बेटी ने मैं घरां बैठा लूँ। जो गलती इसकी होगी, इसने बतावेंगे हम। जो आपकी है गलती, वो बताओ। उनकी कोई गलती ही नहीं बेचारे की। अर इस छोटी की भी घणी गलती नहीं थी। इसका तो बाप जब लिया है, बन गई बात न्यू की न्यू। तो मेरे भाण भाइयो, मेरी बहू बेटियो, ताजे तर्रार बच्चे बहुओ, सुनो, ये यहाँ से देखो, एक माँ बाप का तो कहाँ नाम चढ़्या, अक अपनी बेटी ने फट देसी ले आया। एक बाप ने घरां बिठा ली, अक ले, वा म्हारी बेटी के मार दे, तो किसका घर बिगड़्या? बेटी वा भी ब्याही जागी और बेटा यो भी ब्याहा जागा, पर टुक उसका भी लाग गया। जब एक घर नहीं बसा रही तो दूसरे अगले 20 बार सोचेंगे। जब वो नौकरी लाग गया तो उसकै न्यू हो री अक उस्से घर में जा। तो मैं ज्यां तै बताऊं वे, सबके माँ बाप एक से नहीं, सब बेटी एक सी नहीं। सुधा हम सब, हम बेटी अर बहू सब कुछ सै, पर इतनी जरूर है वे, जिसके माँ बाप में इतना दम अक अपनी बेटी नै पकड़ कर घरां ले आया, अक जब तक किसे नै कुछ कह्या नहीं, अर तू इसकी अकड़ में अक या ना काम करती तो मैं भी पीहर जाऊँ। हम नहीं ओटेंगे या बात। बड़ी वाली के बेटी के नै ओट ली, पर हम नहीं ओटेंगे। तो बस आड़े मैं फिनिश करूँ। इसनै ये समझ लियो तम, छोटी सी बात के ऊपर माफी मांगणी तो दूर की बात है, अकड़ नहीं लिकड़ी बड़ी की। अक मैं हूँ क्यों, सहारा था माँ बाप का। हर गलत बात में जिसके माँ बाप का सहारा होगा, वा बहू आप भी दुखी रहेगी अर कुणबे नै भी दुखी रखेगी। कुणबा जागा किते, बड़े बुजुर्ग कित जाएंगे, घर है ना उनका भी, रहेंगे उड़े, पर जीना अगल्यां का भी हराम करेगी अर अपना भी। अच्छे माँ बाप की बेटी सोचेगी, शर्मावेगी, अक यो घर तेरा है, इसनै तन्नै अपने हिसाब से भी बनाना है अर बड़्यां का मान भी रखना है। बस ये दो बात हैं। हर सासू कोए उतनी है अर हर कोए बहू उतनी है। और आज के जमाने में ले वे डंके की चोट पर कहूँ, सासू उतनी है आज। बुरा मानो, थारी मर्जी, क्योंकि हम भी सब कुछ देखे हैं। वा तो आज के जमाने में ये चाह रही है कि मेरे बेटे का घर बस्या रहे। वा तो ये सच है, ये कड़वा, और पता सब नै है, और सब कोई एक सा नहीं होता। ये सिर्फ आज दो बेटी बहुओं की बात है, वो हमारी ये बेटी होंगी ना। तो वे सब नै राम राम। और बहू बेटियों, दो बहुओं की बात है, दो बेटियों की, कोई अपने ऊपर मत लेना, जो है वो है। अच्छी अच्छी बहू बेटियों के तो एग्जाम्पल हैं बेटा। सदा सुखी रहो बे, मौज मारो और कमेंट करके जरूर बता दियो। कोई काली नहीं है, पता चलना चाहिए कि भाई म्हारी बहू बेटी कैसे कमेंट करते हैं, क्योंकि कमेंट जो आता है वो सोच से आता है, दिमागी, जो उनके दिमाग में होगा वही कमेंट में आएगा। बस इसी से फिर ये संतुष्टि हो जाती है कि हाँ ठीक है भई, मिलते हैं फिर, सदा सुखी रहो।